राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे रे, राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे रे। आगे रे जाई पछतावण लागो, आगे जाई पछतावण लागो, पल पल यो दन छीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे रे, राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे रे। जय हो। ये राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे रे। सायब लेखो मांगेगा थारो, सायब लेखो मांगेगा थारो, उधर कैसे दीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे रे। ये आगे जाय पछतावण लागो, पल पल यो दन छीजे रे। आगे जाय पछतावण लागो, पल पल यो दन छीजे रे। ताते जीव समझाय कमो रे, ताते जीव समझाय कमो रे, सुकरत अब तो कीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे रे, राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे रे। सायब लेखो मांगेगा थारो, सायब लेखो मांगेगा रे, उधर कैसे दीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे रे। ये राम भजे जन काल नहीं व्यापे, संग रवे जगदीशा रे। राम भजे जन काल नहीं व्यापे, संग रवे जगदीशा रे। दादू रे दास भजन कर लीजे, दादू दास भजन कर लीजे, हरि संग रास रचीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे रे। संत महापुरुषां की जय। ज्योति स्वरूप जीवात्मा की, अपने अपने मात पिता गुरुदेव की। स्वामी दादू जी महाराज अपने आप को प्रसन्न करियो है महापुरुष। अदार एक बात चाली सत्संग के मायने, कि बातां को प्रभाव पड़े कोनी क्यों? कोई भी बात को प्रभाव पड़े कोनी क्यों? प्रभाव ई खातर कोनी पड़े। बड़े विचार से, ज्ञान से सुणे भाई, महापुरुषां का प्रसंग है के जियां केवे ना, जियां खुद करे कोनी आपके जीवन के मायने। जकी बात जियां की महापुरुषां की वाणी को प्रभाव क्यों पड़े? महापुरुषां की वाणी को ई वास्ते प्रभाव पड़े कि महापुरुष जकी भी बात कीवी, बा आपके जीवन के मायने बे पहली उतारी, उसके बाद में संसार के सामने उस बात को प्रस्तुत किया। बी रहणी पर बे रिया, ई वास्ते महापुरुषां की बात को प्रभाव पड़े। और नेता मोटोड़ा है ना, जका मंचां के ऊपर बैठा बैठा भाषण ठोके ऊबा ऊबा, बे की बात को प्रभाव कोनी क्यों पड़े? कि बे जकी बात मंच पर केवे ना, बी बात को अनुसरण खुद करे कोनी। और मंच से उतरने के बाद में बे काई केवे, आ तो जनता है रे, की कोनी, गेला तालियां बजाणी है। जण कियो ठाकरां छोटे थका गधेड़ा चरावता तो कियो वो बीसी राज करां। इसलिए महापुरुषों ने अपनी वाणी के अंदर कहा है कि महापुरुषों की वाणी का प्रभाव पड़ता है। एक वाणी को, एक पद को अपन कत्ती दफा सुण ल्यो, देखो आनंद आया अपन। एक पद ने कत्ती बार ही आपां सुण ल्यो, कत्ता ही मुखारविंद से सुण ल्यो, बीको अपन आनंद, अलग अलग आनंद की अनुभूति होगी। क्यों हुई? ई वास्ते हुई कि बे परमात्मा ने रिझाया बे वाणी महापुरुष। इस संसार ने रिझाने के लिए भी उन्होंने वाणी नहीं कथी। संसार ने रिझाने के लिए तो बे डीजे पर गाना है जका रोजीना ही बे गावे। बे रिझावे इस संसार ने, पेट भरने के साधन के वास्ते बे गाना गावे। ई खातर एक दफे बेंको है जको प्रभाव पड़ी, दूसरी साल बा सावंग सीजन आ जण बेने दूजो ही गाणो जोड़नो पड़ी। देख लो ना, बिल्कुल प्रैक्टिकल जीवन के अंदर। ई वास्ते महापुरुष के कहणी पर रहणी नहीं, चारूं वेद मंजूर। करणी तो गारा करे, रहणी का घर दूर। कहणी मीठी खांड ज्यूं, रहणी विष की लोय। कहणी ज्यूं रहणी वे तो विष का अमृत हो। अभी ओम जी ने अपने मुखारविंद से बहुत अच्छी अच्छी बात आपने फरमाई। ये संसार का भंवर चलाना है। संसार का भंवर चलाने के लिए अपन ने काई करनो पड़ी? आशावादी रहनो पड़ी। 100 साल की नींव लगानी पड़ी, लेकिन अपने जीवन को क्षणभंगुर मानना पड़ेगा। कल अपना नहीं है। इस चीज का विचार करनो पड़ी कि कल आपणो कोनी। यदि सगळां के अबार आपणा बैठा जका के मन में विचार हुई कि काले तो मर जावां, तो जणा वो संसार को लोकाचार ठप हो जाए। इसलिए संसार के भंवर को चलाने के लिए अपन आशावादी रह करके इस संसार को जीना पड़ेगा कि नहीं भाई, कल अपन को ये काम करना है, लेकिन कल किसी ने देखा नहीं है। ई वास्ते दादू जी महाराज अपनी वाणी के मायने फरमावे, राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे, साहिब लेखो मांगेगा तब उत्तर कैसे दीजे। मैं 12वीं क्लास के मायने पढ़ता, 10th के मायने, 94 के मायने, बेटा म्हांके एक गणित का मार साहब हा सुरेश जी चौहान, नेम जी जाने ना? बे है जका मार साहब, म्हाने एक ही बात कहूंता कि छोरा, गणित पढ़ाऊंता, साल का 364 दिन तो है थांका और 365 दिन है म्हारो। बे अत्ता तेज हा के बे आपकी भतीजी ने रजिस्ट्रेशन दे दूं बेटा, 10वीं बोर्ड के मायने नकल कोनी करने देता। और बे यूपी का, फाई फाई बोलता। अत्ता तेज हा बे, और बे कहता, चाहे मैं स्टाफ रूम में बैठूं, चाहे ऑफिस में बैठूं, मैं चाहे लंच में बैठूं, चाहे म्हारे घरां थे प्रश्न पूछने आ सको, मैं आपको मना नहीं करूंगा। और जद भी मैं बेने है जका पूछने जावता, जब बे कदी आ कोनी कहता के वाह, अब ठीक है। बे के मुखारविंद से एक ही बात सुनी, और बोल। एक प्रश्न पूछ लियो, पछे बे के मुखारविंद आ ही बात सुनता, और बोल। के मार सा, म्हारे तो पूछने के नहीं, और बोल। लेकिन बंदो अत्तो तेज हो, वाह भाई नमस्कार है, यदि वो संसार के अंदर है तो उनको नमस्कार है, नहीं तो उनको वंदन है उनके चरणों। वाह भाई वाह। जब ओ पद जद भी मैं है महापुरुषां की वाणी को सुणूं, जण म्हारे बे गुरु जी की याद आवे, वाह भाई वाह। तो महापुरुष आ ई तो बात की है कि जके दिन खरा खरी बाजेली, बी दिन जवाब कांई देवां। आए थे हरि भजन को और यहाँ आए उलझाए। किशनदास किरतार को रे तुम क्या कहोगे जाय। जके टारगेट के वास्ते आया आपां, जके लक्ष्य के वास्ते अठे आया, वो तो भूलगा और दिसलीजगा। आणो तो मने हरकरण जी की ढाणी हो और अब आ दिसलीजगा, गया ठेठ आगे रामकरण जी आळी ढाणी तांई। मंजिल तो मिले कोनी। बठे जार पाछो पूछ्यो रे बेटा मने कांई मामलो है, जण के पाछा आओ। जो आपां ने कांई करणो, पूछणो पड़ी, पूछने का मतलब क्या है? सत को संगत करनी पड़ी। सत की संगत के वास्ते कांई करणो पड़ी? आपां ने गुरु महाराज के शरणागति होणो पड़ी। जणे भटक्योड़ा एक जगह महापुरुष बतायो, जो मेरा हरिजन उजड़ जावे के घर पंथ बताऊं रे, अपने तन का दे पीताम्बर छाया करतो जाऊं। नारद म्हारे भगतां से अंतर नाई, जो म्हारे भगतां की निंदा करे रे, वो नर नरकां जाई। नारद म्हारे भगतां से अंतर नाई। यदि कोई भी जिज्ञासु जीव है और भटक जावे मार्ग, तो बिने है जको शरणागति होणो पड़ी, गुरु महाराज के सानिध्य के मांय रहणो पड़ी, ज्यादा हूं ज्यादा आपणे सत्संग करणो पड़ी। समस्या आ रही है कि आपां आपणा टाबरां ने सत्संग में ले जावां ही कोनी, सत्संग की चर्चा ही कोनी करां। और ये जका मोमडन है, इनके जलमतां ई बी छोरे ने जको टोपी पहरा, बठे मदरसा भेज, तू जा। और आपां आपणा टाबरां ने सत्संग में, मंदिर रामद्वारा तो दूर की बात है, कठी सत्संग हुवे ना तो कोई कहे, छोरा सूतो रह तू। छोरो कांई माथो सूतो रहे, आखो दिन फेसबुक में अटक्योड़ो रहे, मसोड़ के मां सूतो। विचार इस चीज का करना। जणा महापुरुष कियो है, आगे जाय पछतावण लागो, पल पल यो तन छीजे रे। आगे जाय पछतावण लागो, पल पल यो तन छीजे रे। ताते जीव समझाए कहूं मैं, सुकृत अब तो कीजे रे। वाह, वाह, वाह। महापुरुष देखो वाणी में फरमा रिया है, आगे जाय पछतावण लागो। फेर पल पल ओ तन छीजे। के म्हारे लालो मोटो होगो, लालो मोटो कांई मत होगो, लाले का पैंकड़ बोल का घणकरा, 46 साल का, 46 दूनी 92 साल का हुआ कोनी, लाले का तो गियो आधे टों ज्यादा, झपीड़ उठ गो लाले को। इन वास्ते महापुरुष के 21,600 सांस की 24 घंटा मांय गणित है, 15 सांस प्रति मिनट व्यतीत हो रिया है। कि लालो मोटो है, लालो मोटो कोनी, लालो तो जा रियो धीरे धीरे। इन वास्ते महापुरुष अपनी वाणी में फरमावे, ताते जीव समझाए कहूं मैं, अब तो सुकृत कीजे। महापुरुष के कोई बात कोनी, जता अज्ञान स्वरूप के मायने आपां आपणा जिंदगी का दिन बिता दिया, जका बिता दिया, लेकिन जाग्या जणा ही सवेरो, कम कम अब तो सुकृत कर लिया। पण ए है, महापुरुष सुखरामदास जी महाराज एक जगह ओळबा दिया जीवां ने, चेताया बे, वाणी के माध्यम हूं, बे कोई लड़ाई झगड़ा कर ओळबा कोनी दिया, फांफे कोनी करी बे, बे तो शब्दां के माध्यम हूं जीवां ने चेताया। मैं तो ये पूछूं प्राणियां, कद सनमुख वेला, जो तुमको रे पैदा किया, कद तन मन देला, मैं तो ये पूछूं रे प्राणियां। वाह भाई वाह। महापुरुष के काळां का रे धोळा भया, सिर डिगे डिगे धूजे, आंख्यां से रे दिसे धुंधळो, तो ये भगती नहीं सूझे, मैं तो ये पूछूं रे प्राणियां। वाह भाई। महापुरुष ए जगह जीवां ने चेताया। जण के महापुरुष के भजन करे जका ने फल कांई मिली। कोई कहे सा के बे महापुरुष जका भजन करिया, बे भी तो देह त्यागी, संसार ने छोड़ गया। और जका संसार का भोग विलास करिया, संसार का कर्म करिया, बे भी तो जावे ही है। जाणे जाणे में फर्क है। म्हारे दोन्यों है भाई साहब, म्हारा सहपाठी है, आर्मी के मायने बे नौकरी कर रिया है। बॉर्डर के ऊपर सैनिक शहीद हुए, शरीर छोड़े, तो समाचार में आवे सा के सैनिक शहीद हुई। और इनकी मुठभेड़ हुए बी आतंकवादी हूं, मरे बो भी है, लेकिन बीके समाचारां में आए के अत्ता आतंकवादी ढेर हुईगा। आ कोई कोनी के अत्ता आतंकवादी शहीद हुईगा। ये फर्क है, मरना मरने में फर्क है। एक ने कहे शहीद हुईगो, एक ने कहे ढेर हुईगो। तो इन वास्ते महापुरुष कहे कि एक मिनकी है ने, जकी जपेटो ठोके ऊंदरे पर, बा ई मिनकी रे बे ई दांत है, अर ऊंदरे पर जपेटो ठोके, बीने सतराम कर दे, खत्म होईगो। बा ई मिनकी रे बो ई दांत है, बे आपका बच्चा ने जेवे जणा एक स्थान हूं दूजे स्थान तक बा है जको कत्ता सुरक्षित तरीके हूं पहुंचा देवे। स्थान परिवर्तन हुआ है। इन वास्ते महापुरुष जका भजन करिया ना, बे केवल इस संसार हूं पर्दो लियो है। ये फर्क बताया महापुरुषों ने। जण के राम भजे जाने काल नहीं व्यापे, संग रवे जगदीशा रे। राम भजे जाने काल नहीं व्यापे, संग रवे जगदीशा रे। दादू दास भजन कर लीजे, हरि संग रास रचीजे रे। वाह वाह। महापुरुष के जका भजन किया परमात्मा। स्वामी विवेकानंद ने जब रामकृष्ण परमहंस जी से प्रश्न किया, स्वामी विवेकानंद जी को एक ही प्रश्न होता कि क्या आपने, कोई भी भगवाधारी मिलता तो उसे एक ही प्रश्न पूछते, क्या आपने भगवान को देखा है? बठे काता छिप जाती, देखिया ही कोनी जणे कठूं बताए। लेकिन जब रामकृष्ण परमहंस जी से उनकी भेंट हुई, तो एक ही बात पूछी, क्या आपने माँ काली को देखा है? तो उन्होंने एक ही जवाब दिया, मैंने माँ काली को उसी प्रकार से देखा जिस प्रकार से मैं आपको देखा। इससे उनको प्रत्यक्ष दर्शन हो। इन वास्ते महापुरुष के जका भजन करिया भगवान का, बेंके परमात्मा स्पर्श। मीराबाई करिया, कर्माबाई करिया। अरे आपणे मांझवास में भगत शिरोमणि फूलाबाई जी महाराज, जड़ के मायने परमात्मा को सुमरण हो। चेतन तो करे ही करे। ठाकर साहब कने गया कि ठाकर साहब, म्हारे थेपड़ियां चुराई लियो, थांकी थेपड़ियां पहचान कांई? कि म्हारी थेपड़ियां पहचान है, जकी कान के लगावां तो राम राम के रणकार आई। और लगाई कान के रणकार, राम राम, राम राम बोले जगह अलग कर दी, बाकी ये जगह अलग रहेगी। ऐसे नाम का प्रताप, भगवान खुद बेंके स्पर्श। इन वास्ते बेंको है जको भगवान बेने है ना, जका भजन किया जका का हाथ नाम चाले। राम। 94 में 10वीं करी। हाँ। एक पद आपने और सुणो, एक बात में मैं म्हारी वाणी ने विराम दूं। मने तो लखू जी के जरिए समाचार मिला, एक दिन फेसबुक पर देख्यो मैं कमेंट्स। काल भोल जी फेसबुक पर चाला लाइव जणा मैं गयो। रात मतो करियो भोल जी आणे को तो वापस मैं गयो। रेस्ट कर लागो। मन में विचार होयो, मैं एक दिन चालां, आज मैंने फोन करियो लखू जी ने, मैं कयो, काई मामलो? जण के आज तो सत्संग लास्ट ही है, जण मैं कयो, लास्ट सत्संग है, जण चाल आवे। जण को गणेश जी को, नेम जी को कियो, जण मैं कयो, चलो म्हारे क्लास फेल है बे। बेंगे माताराम कियोड़ा, जण बिल्कुल चलेंगे। देखो भाई, महापुरुष फरमावे अपनी वाणी में कि शब्द मिलापा होते देह मिलापा नाई, कबीर देह सरीसा देवरा तीन लोक में नाई। मिटने वाला ये शरीर है और अपने मुखारविंद से उच्चारित वाणी किसी भी काल के अंदर मिटने वाली नहीं है। इसलिए जद भी आपां एक दूसरे को मिलां, अच्छे शब्दों का प्रयोग करें, अच्छी वाणी का प्रयोग करके अपन एक दूसरे से दूर चलें। आपां ने आ नहीं है। जद भी आपां मिलां और बोबर बिके भीर हो जावां तो पाछा कांई ठा किसी अवस्था के मायने मिलां, और जे मिलां तो कांई ठा किसी अवस्था मिलां। भाई मिलां भी कोनी, आ भी कोई जरूरी नहीं है, मिलां कोनी, मिलना कोई जरूरी नहीं है। स्वामी रामसुखदास जी से किसी ने प्रश्न किया, बापजी जिंदगी को सबऊं बढ़िया दिन किसो हुवे? कियो मौत हूं पहलो दिन हुवे जको जिंदगी को सबऊं बढ़िया दिन हुवे। आ ठा कोनी कि मौत कांई ठा किसी दिन आ जाए। इसलिए हर दिन को अंतिम दिन मान के चलें कि कल अपना नहीं है। अपना राम संभाळ ले जाग जप पिवरे। अरे आंबा जिंद चलणा आज के काल। बटाऊ जीव रे। अपना राम संभाळ ले जाग जप पिवरे। अरे हाँ बाजिंद चलणा है आज के काल बटाऊ जीव रे। बटाऊ केवे मार्ग चालता ने, आपां सब मार्ग चालता हां भाई। कईयां ने खुआं बैठा बैठा धाम पहुंचा दिया और आपां ने एक दिन एक खुआं पर बैठणो है। महापुरुष चेतावे अपनी वाणी में, दादू काया पावणी, हंस बटाऊ माय। कांई जाणो कब चालसी मोय भरोसा ना। कांई ठा किसी मुलाकात आपणी आखिरी मुलाकात हो जावे, ठा नहीं पड़े भाई। महापुरुष के आज को लवो लीजिए, काले किस विध होई। ओ तन माटी मांय मिले रे, जाणे सब सोई। काले तो अचानक कोतलिया सिड़ीजना शुरू हो जाए। अबार शरीर छूट जावे तो काले दूजो और पीरू तीजो जाए, काले तो बे फूल घालने के लिए कोतलिया सिड़ीजना शुरू हो जाए। किसी बात के मायने विचार करां हम। वृक्ष एक डाळा घणा, पंछी बैठा आय। पोपाटी पकड़ो भयो, उड़ उड़ चवंदिस जाय। ओ तन छूटा सब छूटसी, छूटे घर और गाम। सुत वित नारी छूटे किसन दास, संग में सायब ना। ओ रजब तुम किसको रोविए, किसके घाले भार। आया सो सब जाएगा, है सो जावणहार। इस संसार में जके दिन आया ना, बी दिन शरीर पर कपड़ो कोनी हो। और नुवाया कुण? ओ संसार ही नुवायो, लोग ही नुवाया, खुद थोड़ी न्हाया। और न्हाता ही जको जुगियो पेरायो पहला परोत बीके जेब कोनी हो, बिना जेब को हो। और जके दिन इस संसार ने छोड़ जावां बी दिन भी लोग ही नुवाई और शरीर पर कपड़ो रेवेलो कोनी। और लास्ट में जको कपड़ो ओढ़ावेला बीके जेब कोनी रेवेलो। ई वास्ते ज्यादा चिंता करने की, सोच करने की जरूरत कर रहा है। म्हारो गमगो रे, म्हारो गमगो, थारो हो कांई जको गमगो लाडी। जकी चीज प्राप्त करी जकी अठी करी रे अठी छोड़ जाणी पड़ी। 2.5 किलो वजन लेर आया इस संसार के मायने आया जके दिन, टाबर निरोगो जलमे जणे बीको वजन 2.5-3 किलो वे, विज्ञान ई चीज ने माने। और जिक दिन इस संसार ने छोड़ के जाएंगे, उस दिन इस शरीर का जो राख बनने वाली है, वो भी तोल लेना, 2.5 किलो ही बनेगी। चाहे शरीर को वजन 100 किलो है, चाहे 10 किलो है, 2.5 किलो ही वजन बनना है इसकी राख का भाई। इसलिए महापुरुष के, ज्यादा हर्ष शोक करने की जरूरत नहीं है। कबीर साहब चेतावनी पर अपनी वाणी के मांयने फरमावे। हा रे सब मिल रच्यो रे संसार, हंस उड़ जावसी। भाई रे सब मिल रच्यो रे संसार, हंस उड़ जावसी। जय हो। बिना रे भक्ति का जीव जन्म दुख पावसी। से चला रे सतलोक पे रे नहीं आवसी। हंस चला रे सतलोक रे नहीं आवसी। भाई रे सब मिल रचो रे संसार, हंस उड़ जावसी। बोलो अनंत कोटि संत महापुरुषां की, ज्योति स्वरूप जीवात्मा की, अपने अपने मात पिता गुरुदेव की। महापुरुष कबीर साहब वाणी में फरमावे, देखो बड़ी विचारणीय बातां महापुरुष अपनी वाणी फरमाई। सब मिल रच्यो रे संसार। यदि आपां इस संसार की दृष्टि हूं देखां, जणा सब है जका मिल्या कुण? माँ बाप, कुटुंब, कबीलो, परिवार, धणी, लुगाई, बेटा, पोता, सब मिल करके इस संसार की रचना हुई। शुरुआत घर से हुई, मोहल्ले हुई, मोहल्ले वार्ड बण्या, वार्ड गांव बण्या, गांव से तहसील, ग्राम पंचायत, ऐसे होती हुई इस संसार की कुटुंब की रचना हुई। ये तो है संसार की दृष्टि से। और सिद्धांत में महापुरुष साहब बात फरमाई अपनी वाणी के मायने, संसार जठे भी महापुरुष शब्द को प्रयोग करियो है, वो इस शरीर के वास्ते करियो। जत्ती चीजां इस भौतिक संसार के मायने है, बत्ती चीजां इस शरीर के मायने है। जब कबीर साहब कहवे कि सब मिल रच्यो, कुण मिल्या भाई सगळा? जण कहे के मोटा मोटी आपां ई बात की विचार करां, जणा पांचूं तत्व, आकाश, जल, पृथ्वी, अग्नि और वायु, इन पांचों तत्वों के और रजोगुणी, तमोगुणी, सतोगुणी ब्रह्मा विष्णु महेश की जो माया है, इससे ये शरीर बना। जण के सब मिल रच्यो रे संसार, हंस उड़ जावसी। शब्द आयो हंस। हंस है वो है सत्ता, आत्मा, अजर अमर अविनाशी, किसी भी काल के अंदर क्षय होने वाली नहीं है। गणेश जी के, नेम जी के माता राम बाहर गया, शरीर अपने सामने था, लेकिन सगळा संबंधां ने, रिश्तेदारां ने फोन करके कियो, भाई, आ बात होयगी जको थे आ जाओ। क्यों भाई, शरीर तो अपने सामने पड़ा है ना, फिर भी लोगां ने कहवा के बात तो बैंको नाम ले लेकर के कहवा के बे तो है ही कोनी। है कोनी क्यों? शरीर पहले अपने सामने पड़ा। भाई, पंच तत्वों में विलीन तो, अग्नि के समर्पित तो आपां बाद में करियो, लेकिन शरीर तो अपने पास में था ना। इसलिए जब तक इसके अंदर आत्मा है, हंस है, वो ज्योति स्वरूप नूर अपने अंदर है, जते तो नाम, बीके बाद में कह जी धड़, बॉडी इंग्लिश में कहो, नाम कोनी। इसलिए महापुरुष कहे, सब मिल रच्यो रे संसार, हंस उड़ जाविये। अब कबीर साहब अठे कियो कि हंस उड़्यो है, हंस यां खत्म नहीं बताया। आ कोनी कबीर साहब कियो हंस खत्म होगो, खत्म होगो जणा तो मामलो बीत गो। हंस उड़्यो है, अब उड़्यो है जको जार कठे बैठी, बो बसिवाण तो हुई। अब बा जकी जगह मिली, बा इस संसार के मायने आया, ई मानखा जमारे के मायने ज्यान का कर्म करिया, बीके अनुसार बा जगह है जकी मिल जाए। पंगत चाले, सुबह देख लेना भले। हर चीज आपां ने चेतावे, हर चीज चेतावे। सुबह पंगत आई, भाई लोग आई, जीमी सगळा। कईयां ने तो हाथ जोड़ जोड़ के साहब, थोड़ो तो आपने गंगा प्रसादी को भोजन करणो पड़े, प्रसादी लेणी पड़े। वो कहे, नहीं, नहीं, म्हारी इच्छा कोनी, मैं कोनी लूं। फिर भी बेने कहा जबरदस्ती नहीं लेणो पड़े। बी समूह के मायने एक प्राणी यान को भी बैठो है। वो कहे, थोड़ो म्हार कानी की, जांको कानी मैं ही भूखो बैठूं। बैठे रह, महाराज जीमे। अरे थारी भली। वो भी तो मानखो जमारो है, लेकिन दोष बीको कोनी, बीकी भक्ति यान की करियोड़ी है, बीका कर्म यान का ही करियोड़ा है। जण बो जूत्यां की ठोड़ बैठो है और बो तरस रियो है कि थोड़ो म्हार कानी चुईया लेर लेर जावे भी मैं बिल्कुल भी जाऊं जणा कठे मैं बिल्कुल ई बात पर विचार करो रे। देखो जीवड़ा, मैं अपने आप से प्रश्न करता हूं, हर चीज आपां ने ई चीज की शिक्षा देवे। आ लाइट है ना, लाइट, आ ई बहुत समझदार है। और लाइट बहुत समझदार है, करंट। महापुरुष की एक जगह, नहीं है तेरा कोई, नहीं तू कोई का। अरे हाँ बाजिंद, ये स्वार्थ का संसार घणा दिन दोय का। जते स्वार्थ छिप्योड़ो है, जते सगळा है जका धणी है, और स्वार्थ मिट जी ना बी दिन कही, अब तो भगवान सुण लियो तो ठीक रहे। क्यों रे भाई, ए जलम्या जके दिन थाळियां बाजी कोनी है, पण स्वार्थ चला गया। ई करंट आ शिक्षा मिले कि करंट है ना, जते खून है नी, जते बेटो चेप्योड़ो राख। खून सूख्यो, खप कहण को बोझा, बोल। अरे थारी भली वे रे। बेटो खून रियो ना, जते आली चामड़ी री ना, जते बो ई चेप्योड़ो राख्यो। दियो। और डिस्पोजल कप में मैं कभी मैं चाय पीऊं तो मैं बिल्कुल विचार करूं इस चीज को, थारी बोलियो, थारी इक मां चाय है जते तो इने होठां के चेप्योड़ो है। चाय है जते होठां के चेप्योड़ो इने। और जके दिन जी टाइम खाली हुई थी बी दिन। जब मसले हो। ओ हो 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 हो, इन वास्ते ही ज्यादा संसार की धणी बनने की जरूरत नहीं है। अरे मसली, काई बात करां भाई। इन वास्ते महापुरुष के, कहां से आया जीव, कहां संग जाविए, जीवत किया न विचार, मुआ पछताविए। वाह भाई वाह। बुढ़ापे के मायने औलाद और पोता और पोत्या देवे रेटा। बोलिए, बोलिए, बैठा रहो। काई करणो थांके? क्यों पंचायत करता फिरो? अरे थारी भली वे, थारी मन में विचार करां। इयान का दिन आया, इयान की सोची आपां, कणी कल्पना कोनी करी जकी चीजां सामने आवे। वाह भाई वाह। जण के सत से आया जीव त्रिगुण भरमाव्या, कबीर साहब के त्रिगुणी, और रजोगुणी, तमोगुणी, सतोगुणी, ब्रह्मा, विष्णु, महेश की माया है। संतां माया ठगणियां में जाणी, त्रिगुण पासा लेकर डोले और बोले मत री बाणी। ओ हो हो। केशव के कमला होई बैठी, शिव के भवन भवानी, पंडित के घर मूरत बैठी, तीरथ में भई पाणी। अबार हरिद्वार गया, माताराम का फूल लेर बठे बैठा, पिंडा भी हाथ के मायने बो दिराय है। बे पिंडदान कराया पहली कहे, बोल, बोल। अरे बोलूं काई, म्हारी तो माँ की है। रे, कोई छोटी मोटी बातां हुई जा, दोन्यू पार्टियां आए बावां पकड़े। मैं हूं थारे, बो के मैं हूं थारे। मत तो करे पाछो बैठने को, लेकिन बैठण जो कोनी, सगळा छे सिंह जइया लिया उभा रहे, बैठण जो कोनी। या मत कर। लेकिन जके दिन कोर्ट के मायने पेशी वे बी दिन के दावड़ा थोड़ी जामनी देणी रे। बड़ा म्हारे तो बहुत हो, पण म्हारे पर काई हरकाराम जी ढाणी जाणू पड़ी, बठे काई पर्यावणी रह गई, काल गंगा प्रसाद, म्हारे अड़ेच घणी। अरे थारी बोलियो, थारी जके दिन बायां पकड़िया होने तू रे। इयां कियां खुणिया के गुड़ लगाओ नी तू। तो ई वास्ते महापुरुष के जके दिन खरा खरी बाजेली, बी दिन खुद ने सजनो पड़ेलो। बाई ने सीख देवां जा, नरी बीकी साथी साथणियां, बीकी भोजायां, नणदां बे सगळी है जकी झूलरो को झूलरो जावे बस स्टैंड तक बीने पुगाण ने। लेकिन गाड़ी आवे ना, जब बीने एकली ने बैठनो पड़े, बाकी सगळी पाछी आ जाए। सासरे बा एक ही जावे भाई। इसलिए इस संसार का ज्यादा धणी बनने की जरूरत नहीं है। जण के नहीं कोई मायर बाप, नहीं कुल पाटका, ओहे बटाऊ लोग, नहीं कोई आपका। महापुरुष के जहाँ थारो कुण है? साहेब कबीर यूं के राम गुण गाविए, हंस चला सतलोक फेर नहीं आविए। अता दिन ओ शरीर संसार में है जते उम्मीद रवे। अब आ ढाणी आया तो घर का ने उम्मीद है वो बठे गियोड़ो पाछो आई। लेकिन अब माताराम की उम्मीद निल हो गई के बठे जावां जद माँ मिली है। अब माँ सपने में ही कोनी। ये शरीर है तब तक इस संसार से उम्मीद है, ये शरीर मिट जाएगा उस दिन नूर नूर के अंदर समा जाएगा। नदियां है जित्ते पाणी को नाम है, नदियां में पाणी बेवे ना जके को नाम है, वो गंगा जल है, वो गोदावरी को है, किसी को है, वो किसी को ही है। लेकिन जब वो समुद्र के अंदर मिला जाता है, अनंत के अंदर समा जाता है, उसकी टाइम वो अनामी हो जाता है, नूर नूर के अंदर समा जाता है भाई। इण वास्ते महापुरुष के, सब मिल रच्यो रे संसार, हाण जुड़ जाविये, बिना भक्ति का जीव जन्म जन्म दुख पाविये। बोलियो अनंत कोटि संत महापुरुषां की जय हो, ज्योति स्वरूप जीवात्मा की जय हो। सूनी पड़ी सराय, दली दागी सता। अरे हाँ बाजिंद कहाँ गए भोपाल, बे नजर नहीं दीसता। ओहो, टेढ़ी पाज झुकाय, दिखावत आरसी। अरे हाँ बाजिंद बे नर गया बिलाय, पढ़ंता फारसी। हाँ वो मना मुख राम रटीजे वो पड़्यो जस क्यों न लीजे रे मना मुख। राम रटीजे वो पड़्यो जस क्यों न लीजे वो। मना मुख राम रटीजे वो पड़्यो जस क्यों न लीजे रे। हाँ, नहीं कोई घासे जीबड़ी, नहीं कोई लागे दाम। हाँ, ना कोई घासे जीबड़ी, ना कोई लागे दाम रे, ना कोई लागे दाम। ना कोई पंथ दवेरणो है, ना कोई पंथ दवेरणो। ओ क्यों नहीं सिंवरे राम मना मुख। राम रटीजे रे पड़्यो जस क्यों ना लीजे रे मना मुख। राम रटीजे वो पड़्यो जस क्यों ना लीजे। हाँ, काया माया पावणी और कन्या घर होय। काया माया पावणी और कन्या घर होय रे, और कन्या घर होय। राख्योड़ी रेवे नहीं वो, राख्योड़ी रेवे नहीं। ओ उड़ चले मत खोय मना मुख राम रटीजे वो पड़्यो जस क्यों रटीजे वो पड़्यो जस क्यों ना लीजे। ओ मन म्हारो भोळियो रे हुनर करे अनेक। ओ मन म्हारो भोळियो हुनर करे अनेक रे, हुनर करे अनेक। आ मन मनसी वो माया रची वो। मन मनसी माया रची। ओ अंत लिख्यो बलचेत मना मुख राम रटीजे वो पड़्यो जस क्यों ना लीजे रे। मना मुख राम रटीजे वो पड़्यो जस क्यों ना लीजे। हाँ। इण दोजख रे कारणे मैं दियो जमारो खोय। इण वो दोजख रे कारणे दियो जमारो खोय हो, दियो जमारो खोय। बिना पैसा मुक्ति मिले वो। बिना पैसा मुक्ति मिले। ओ क्यों नहीं लेवे तू तो मोय, मना मुख राम राम रटीजे वो पड़्यो जस क्यों ना लीजे रे। मना मुख राम रटीजे वो, आ पड़्यो जस क्यों ना लीजे। हाँ। लख 84 में भटकत भटकत पाई मानुष देह। लख वो 84 भटकत भटकत पाई मानुष देह। हाँ भाई, पाई मानुष देह। आ सुख वो शरण भज राम ने वो। सुख शरण भज राम ने। ओ अवसर आयो बताए, मना मुख राम राम रटीजे वो पड़्यो जस क्यों ना लीजे रे। मना मुख वो राम रटीजे वो पड़्यो जस क्यों ना लीजे। राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। सुख सारण जी महाराज के, मना मुख राम रटीजे, तू पड़ियो जस क्यों ना लीजे। नहीं कोई घासे जीभड़ी, ना कोई लागे दाम। अरे नहीं कोई पंथ है दवेरणार, तू क्यों नहीं सिंवरे है राम। के भाई वो तो खुलो मैदान में पड़ियो है, ना तो कोई जीभ घसीजे, ना कोई दाम लागे, अर कोई मना ही कोनी करे। हाँ भाई, प्रहलाद भगत ने तो और मना तो करिया कि तू नाम मत ले, आपां ने तो कोई मना ही कोनी करे, खुलो पड़ियो। और नहीं लेवां जरा पछे दूजो तो कांई उपाय। जरा कहे काया माया पावणी और कन्या घर होय, ए राख्योड़ी रेवे नहीं, उठ चले पथ खोय। कोई तीन चीज है नी कि आपां राखणी चावां तो कोनी रेवे। वो शरीर है, कोई बूढ़ो होणो कोनी चावे, पण वो तो दिनों दिन, दिनों दिन बीते जरा बुढ़ापे के नेड़ो जावे। आपणे हाथ में वे नी तो आपां जवानपणे के आतां खटको बंद कर दिया, बोले अब आगे बढ़नो ही नहीं। पण अपणे हाथ में कोनी। एक पैसा है तो ए भी राख्योड़ा कोनी रहे। कंट्रोल कर लियो, मारे तो 100 करोड़ रहणा है तो कम ही नहीं होणो और न ज्यादा होणो, इयां थोड़ी। काया माया पावणी और कन्या घर होय, राख्योड़ी रेवे नहीं रे, उठ चले पथ खोय। हैं? मतलब, कहने का मतलब ए है नी, परिवर्तनशील। काया माया पावण, कन्या, पैसा और अवस्था, ये परिवर्तनशील। सुबह सूरज उगे, जणा छिया रूंखड़े की साइड रेवे, जियां जियां सूरज चढ़तो रेवे, बियां बियां बा छिया घूमती रेवे। तो बियां ए चीजां है जिकी घूमती रेवे। फेर फरमावे, ओ मन मारो घोड़ियो और हुनर करे अनेक। बोले, ओ मन है नी, आ मन की वृत्ति है नी जी, उपाधि दी है घोड़े की, घोड़ो चंचल ज्यादा हुया करे। इण खूंटे के बांध्योड़ो राखे नी, तो वो इयां गायां भैंसां वाले जियां हाणो हाणो कोनी रेवे। वो चंचला ही रेवे भी। तो मन है नी जको भी चंचल है। इनके हजार प्लानिंग होती रेवे। एक प्लान सोचे, दोबारा भी कैंसिल करती जोड़ो नहीं हो सके। ओ मन मारो घोड़ियो हुनर करे अनेक। अरे मन मनसी माया रची रे, अंत लिखिया ही फल दे। फेर के इण दोजख रे कारणे मैं दियो जमारो खोय। बोले, विभिन्न प्रकार को दोजख थारो और मारो, और माय पूरी जिंदगी गमाई। जे बुढ़ापो नेड़ो आवे के अब तो मृत्यु आवण वाली जड़ से के देखो रे, उम्र हगली गई। इण दोजख के कारणे दियो जमारो खोय। अरे बिना पैसा मुक्ति मिले, तू क्यों नहीं लेवे मोय। लख 84 के माय भटकता भटकता पाई मानुष देह। कांई कता भटक्या 84 में जणा मिनखा तन मिले। पाई मानुष देह, सुख सारण तू भज राम ने, अवसर आयो है ये। सुख सारण जी कहे, तू राम राम कर ले, वो एक तने अवसर मिल्यो, मौको मिल्यो है तने, फेर पाछो कोनी मिले। मना मुख राम रटीजे रे, पड़ियो जस क्यों ना लीजे। बलियो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। लक्ष्मण जी फरडोदा, कैलाश राम जी, मेघराज माली साहब, दादू राम सतीराम मेघराज जी, लक्ष्मण जी फरडोदा, महेंद्र सिंह मेघवाल साहब, अखाराम जी जाट, रामेश्वर लाल जी पटेल साहब, बाबाराम जी, गणेश जी मांडन, दिनेश कुमार जी नाणिया, लक्ष्मण सिंह जी काखट साहब, काटट साहब, लक्ष्मण जी, नरसिंह जी सुथार, महेंद्र सिंह जांगड़, रामकुमार जी, प्रभु जी, लक्ष्मण जी फरडोदा साहब, राम राम। हे। मनवा मनोरथ छोड़ दे, मन का किया कछु नहीं होय। जे पाणी ऊपर घी आतो तो लुकी न खाता कोय। नर चित्ती होती नहीं, हर चित्ती तत्काल। लाल। बलि ने सोचा था बैकुंठ का तो भेज दिया पाताल। हाँ, मो मिरगो मार्यो नी जाय रे, मो मिरगो मार्यो नी जाय, मेरी धनबाड़ी में बसगो आय, मेरी वो धनबाड़ी में बसगो आय बा। इस वो बाड़ी में निपजे मुगत बेल, इस बाड़ी में निपजे मुगत बेल। वो तो रे देखत मिरगो करगो खेल वो। देखत मिरगो करगो खेल बा। आओ बचत नहीं फल फूल पात वो। बचत नहीं फल फूल पात वो। अब वो सींचण वालो नर पटके हाथ रे, सींचण वालो पटके हाथ बा। मो मिरगो मारो नी जाय वो। मो मिरगो मारो नी जाय वो। मेरी धनबाड़ी में बसगो आय, मेरी धनबाड़ी में बसगो आय बा। आ सुरत नुरत का साधो बाण रे। सुरत नुरत का साधो बाण रे। अब सत शब्दां रा कसो बाण बा। सत शब्दां रा कसो बाण बा। ओ जे कोई मारे ताक ताक वो। जे कोई मारे ताक ताक वो। अब होई बजइयो बिदई जात रे, होई बजइयो बिदई जात बा। ओ मो मिरगो मारो नी जाय रे। मो मिरगो मारो नी जाय। मेरी धनबाड़ी में बसगो आय, मेरी धनबाड़ी में बसगो आय बा। आ सुर नर मुनि जन सके नी मार रे, सुर नर मुनि जन सके नी मार रे। गण गंधरव सब गिया हार रे, गण गंधरव सब गिया हार बा। ओ केवे कबीर हम दिया टाल वो। केवे कबीर हम दिया टाल वो। आडी वो सत शब्दां री अब रोपी बाड़ वो। सत शब्दां री रोपी बाड़ बा। ओ मो मिरगो मारो नी जाय वो। मो मिरगो मारो नी जाय वो। मेरी धनबाड़ी माय बसगो आय, मेरी धनबाड़ी में बसगो आय बा। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। कबीर साहब कहे, ओ मो मिरगो मारियो नहीं जाय, मेरी तन बाड़ी में बस को है आय। बोलो, मो रूपी मिरगो है, ज्यां खेत हुवे, खेत में मिरगो हिलजे नी, जण पछे नुकसान ही करे, हैं? पछे बिन हेर बो यां हिल्यां कोई होरो कतो ही रुकाड़े नी, तो ही होरो निकले कोनी। 24 घंटा मांय कणे न कणे तो बो आगी जगह पाछो आई। बी प्रकार ओ मोह है। ओ मोह रूपी मिरगो है नी, जड़ ताई बाड़ी मायने फल फूल कीं लागे नी कोनी। बोले प्राप्ति कीं कोनी। क्यों जियां फल लागी जी, ओ मोह रूपी मिरगो चर जी। कई बाड़ी में निपजे मुगत बेल, बाड़ी कांई अपणो शरीर है। और ये मिनखा तन के मांय भजन करे नी तो मुक्त हुई जावे जलम और मरण। पण मोह रूपी मिरगो वे जरा ई फल लागे नी है, कोई मुक्त हुई नी। ई बाड़ी में निपजे मुगत बेल, देखत मिरगो करगो कैल। अरे बचत नहीं फल फूल पात, अब सींचण वाळो पटके हाथ। बाड़ी वाळो धणी तो लास्ट में धाप राई, केवे भाई पोसा ही कोनी। क्योंकि पाने ही कोनी पड़ी तो कांई पोसा। फेर के सुरत नुरत का सांधो बाण और सत शब्दां का कसो कबाण। जे कोई मारे ताक ताक जणा होई बजइयो विदेही जात। देह की ममता छोड़े महात्मा के बो ही मोह रूपी मिरगे ने कब्जे में करे। महात्मा के मनवा मनोरथ छोड़ दे, मन का किया कछु नहीं होय, जे पाणी पर गया तो जरा लूकी नहीं खाता को। भाई, पाणी पर गया आंडा अग जान तो नी, जणा पछे हगळी दुनिया चौपड़ री खांदी, लूको कुण खावे था? पण मन वाळी बात हुवे कोनी। आपणे तो आपां होचां कि आपां करां जी, जे आपां करां जी वो इतने भगवान की ड्यूटी कांई है। सब कुछ करता पुरुष आपां हां, जणा राम जी को काम कांई है। जरा फरमावे, सुर नर मुनि जन सके नहीं मार, गण गंधर्व सब गया हार। बोले कांडा कतई ई मोह के आगे हार मान ली। सुर नर मुनि जन सके नहीं मार, गण गंधर्व सब गया हार। कहवे कबीर सा हमने दिया टार, सत शब्दां की आडी रोपी बाड़। बोले मोह रूपी मिरगे ने टाळण वास्ते मैं सत शब्दां की आडी बाड़ रोप दी जको। अब खेत के बाड़ करिया पछे तो बचाव हुवे नी। भाई बाड़ हांतरी कर दी, रोजड़ा र हिंयार तळे गणा जो ताजी बाड़ कर दिया तो भाई बाड़ करी जगह के तो वो पछे और बड़नो हाथ कोनी। तो राम नाम रूपी सत शब्दां की आडी बाड़ करां नी, जणे वो मोह रूपी मिरगो धारी। नी आओ तो बाड़ी नी खाए। मां मिरगो मारियो नहीं जाय, मेरी तन बाड़ी के मांय बस को है आय। बोलो राम जी महाराज की जय हो। थोड़ी चाय बनवा दी, थोड़ी मीठी कम रखो। मीठी खासा कम राखनी हो, थोड़ी थोड़ी बना ली, मीठी कम। हे तन छूटा सब छूटसी, छूटे घर और गाम, सुत वित छूटे किशन दास, संग में सायब राम। हमारे हृदय में लागा शब्द बाण, मेरे हृदय में लागा शब्द बाण, तक मार्या वो सतगुरु सुजाण, तक मार्या वो सतगुरु सुजाण बा। दसु दिशा मन करतो दौड़े रे। दसु दिशा मन करतो दौड़े रे। लागो बाण जद रेगो ठोड़े रे। लागो बाण जद रेगो ठोड़े बा। आओ चाल सके नहीं पेंड एक वो। चाल सके नहीं पेंड एक वो। कठिन कलेजे में भयो छेद वो। कठिन कलेजे में भयो छेद बा। ओ हृदय लागा शब्द बाण मेरे। हृदय लागा शब्द बाण रे। मार्या वो सतगुरु सुजान तक। मार्या वो सतगुरु सुजान बा। बायर घाव दिसे नी कोई रे। बायर घाव दिसे नी कोई रे। नखचक भीतर लिया पोय रे। नखचक भीतर लिया पोय बा। ओ कुण जाणे इण तन की पीड़ वो। कुण जाणे इण तन की पीड़ वो। जो जाणे जाणे लागा तीर वो। जो जाणे जाणे लागा तीर बा। ओ हृदय लागा शब्द बाण मेरे। हृदय लागा शब्द बाण वो। मार्या वो सतगुरु सुजान तक। मार्या वो सतगुरु सुजान बा। हाँ, जीवत मन को लीना मार रे। जीवत मन को लीना मार रे। अब रोम रोम माय उठी पुकार अब। रोम रोम माय उठी पुकार बा। ओ प्रेम घन रस गलित गात वो, प्रेम घन रस गलित गात वो, बिसर गई सब और बात वो। बिसर गई सब और बात बा। आ पलट्या वो जती मती पलट्या अंग वो। पलट्या जती मती पलट्या अंग वो। पांचे पच्चीसा ने लिया संग वो। पांच पच्चीसा ने लीना संग बा। ओ उलट समावो आप माय वो। उलट समावो आप माय रे। अब सुंदर के मोय अंत नाय अब। सुंदर के मोय अंत नाय बा। ओ हृदय लागा शब्द बाण मेरे। हृदय लागा शब्द बाण तक। मार्या वो सतगुरु सुजान तक। मार्या वो सतगुरु सुजान बा। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। महात्मा के, मेरे हृदय में लागा शब्द बाण। और तक मारा है सतगुरु सुजान। दसूं दिशा मन करतो दौड़, लाग्यो बाण जणा रेगो ठोड़। अब चाल सके नहीं पेंड एक, अर कठन कलेजे में भया छेद। ओ मन है, ओ दसूं दिशा के मायने दौड़तो फिरे। शरीर कठे ही बैठ जावे, पण मन पूरी दुनिया में घूमे। तो एक जगह कद रेवे, इनके गुरु को बाण लागे। अर ओ राम नाम में एक जगह लागे नी, जणा ओ भटकणो बंद हुवे। उदाहरण आवे कि जी प्रकार कोई मटकी घड़ो हुवे, बींके मांय आपां कोई कीड़ी हुवे, बा कीड़ी नाख कर देख लियो, भले बा कीड़ी बी घड़े मटकी में घूमती रही। बा मटकी तो मान लियो अपणो शरीर है, मांय कीड़ी अपणो मन है। बा कीड़ी बी मटकी में घूमे नी, जियां ओ मन है जको घूमे। अब मन ने कंट्रोल करणो है, तो जे बा घड़े में कीड़ी घूमे नी, बीं में आपां कोई गुड़ की डली नाख द्यां नी, तो बा घूमणी बंद हो जाए, बी गुड़ के हारे हूं ऊपर बैठ जाए। बे अपणो शरीर रूपी मटकी है, इंके मांय मन है, इने एक जगह राखणो है, जरा राम नाम की गुड़ की डली लगाणो पड़ी। और राम नाम के लाग जाए नी, जरा पछे ओ भटकणो बंद करी दी। और निया तो ओ है जको चक्कर ही काट। जरा कहे, बाहर घाव दिसे नहीं कोई, नखजख भींतर लिया पोय। कुण जाणे इण तन की पीड़, जो जाणे जकां के तो लागा तीर। बोले भाई, कोई मार्ग पर चलण वालो होवे नी, वो ही समझे। भगत की गति तो भगत ही जाणे, दूजा ने के पतो। ई वास्ते महात्मा फेर फरमावे, जीवत मन को लिया मार, रोम रोम मांय उठी पुकार। प्रेम मगन रस गलित गात, जणा बिसर गई सब और बात। जद तांई ओ मन है नी, ओ जिंदो है। जिंदे को मतलब कांई है? थारी म्हारी में नी, जते इने राम जी कोनी हूजे, दूजोड़ी बातां हूजे। और राम जी हूजण ढूक जी, जण थारी म्हारी बातां है जिकी ओ छोड़ दी। पलट्या जती मती पलट्या अंग, पांच पचीसां ने लिया संग। उलट समाओ आप मांय, अब सुंदर कहे कछु अंत नाय। मेरे हिरदे लागा शब्द बाण, तक मारिया है कोई सतगुरु सुजाण। के कोई सामर्थ सतगुरु मिले नी, जरा बात बणे। बड़े राम जी महाराज। कबीर अब तुम सूता क्या करो, सूता होय अकाज। ब्रह्मा रा आसण डिग्या तो सुणी काळ की गाज। जागो प्राणी जागियो, मत करो नींद से प्यार। जैसे सपना रेण का वो वैसे ही संसार। उतरियो नहीं उतरियो जाय हेली। चढ़ियो नहीं उतरियो जाय। जहाँ चढ़े सो गिर पड़े म्हारी हेली। जो चढ़े सो गिर पड़े म्हारी हेली। जनम अग्यारथ जाय हेली। जनम अग्यारथ जाय। ओ अमर पिया जी को चूड़लो म्हारी हेली। अमर पिया जी को चूड़लो म्हारी हेली। पेर्यो है सवागण नार हेली। पेर्यो सवागण नार। ओ अनहद गावो भजन में म्हारी हेली। अनहद गावो भजन में। हीरा को करो रे बोपार हेली। हीरा करो बोपार। ओ सुगरात नर सौदा करे म्हारी हेली। सुगरा नर सौदा करे म्हारी हेली। भटकते फिरे रे गिंवार हेली। भटकते फिरे रे गिंवार। अमर पिया जी रो चूड़लो म्हारी हेली। अमर पिया जी रो चूड़लो हेली। पेर्यो है सवागण नार रे। पेर्यो सवागण नार। ओ हीरा को जड़ियो ताजणो म्हारी हेली। हीरा जड़ियो ताजणो म्हारी हेली। लाला तो जड़ी रे लगाम हेली। लाला जड़ी वो लगाम। ओ एक बाण क्या चले म्हारी हेली। एक बाण की क्या चले म्हारी हेली। करोड़े बाण पर कास हेली। करोड़े बाण। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। कबीर साहब कहे, अमर पिया जी को चूड़लो हेली कोई पेरूं सवागण नार। बोले अमर पिया जी एक परमात्मा, चूड़ो एक भक्ति। भगवान की भक्ति रूपी चूड़ो तो वो ही पहरे जको गुरुमुखी हुए। पर ओ चूड़ो पहरिया के बाद में आनंद ही आनंद है कि भाई जन्म मरण रहित हो जावे और ना दुख भोगना पड़े। अब अतो आनंद है, चावे हगळा ही है कि भाई आपां ही पहर लिया। पण कांई के ओ है मार्ग सांकड़ो। और सांकड़ो मार्ग है जके ने झीणी गति को वे नी, वो ही पार पड़े। वो ही पहरे। हाँ। वो ही पहरे। मार्ग है सांकड़ो और पोटा ऊंचोड़ी है, मोटी मोटी है, पहली अड़ी चीज भी मार्ग में पार पड़े कोनी। पड़े कोनी, हरी हरी। पार पड़नो है तो पोटा है जिकी दूर फेंकणी पड़े। फेंकणी पड़े। निर्गुण सेरी सांकड़ी चढ़ियो नहीं उतरियो जाय, जो चढ़े सो गिर पड़े हेली, जन्म तो अग्यारथी जाय। महात्मा कियो, पिया जी का मार्ग कठिन है, जैसे खांडे की धारा, और डिगमिगे सो गिर पड़े, नहीं तो उतरीजे पारा। बोले भाई, भगवान प्राप्ति करनी है तो मार्ग बड़ो सांकड़ो है, ई पर एक लगन राखनी पड़े, जे अनु अन डिगजे नी, वो पार कोनी पड़े। भरत पर नट चाले जण वो लोग कत्ता ही देखण वाली भीड़ रेवे नी, तो वो अपनी सुरता है जी भरत में राखे। वो डिगावे कोनी। वो डिगावे कोनी, लोग भले कत्ता ही प्रकार का आ जाओ। वो आपकी सुरती डोरी में राखे। वो सुरती डोरी में राखे। राम डोरी। अरे वो सुरता हटाइए नी तो वो नीचो आय पड़े। नीचो आय पड़े, हरी हरी। बीकी पूरी ताकत भी सुरती में। सुरती में है। बे यो राम जी को मार्ग है, सुरती राम जी में रहनी चाहिए। सुरती हुआ है। हाँ। जरा फेर फरमावे, अनहद का बाजार में हीरा करो बोपार। सुगरा नर तो सौदा करे, भटकता ही फिरे है गिंवार। अमर पिया जी को चूड़लो हेली कोई पेर्यो सवागण नार। हीरा जड़ियो ताजणो, लाला जड़ी है लगाम। एक बाण की कांई चले हेली, बठे तो करोड़ बाण का है प्रकाश। ज्ञान है नी, ज्ञान को प्रकाश है जको करोड़ों सूर्य में तेज है। जके के घट में ज्ञान हुगो नी, बीके पछे अपरंपार उजास है, कोई लिमिट कोनी। भाई चंद्रमा सूरज है तो सूरज बाहरलो चांदनो हुईजे, बाहर की चीजां दीखजे, पण घट के मायने अज्ञानता रो अंधेरो है जको सूरज थोड़ी मिटे। वो तो ज्ञान आळो दीपक जागी नी, जणे घट आळो अंधेरो मिटी। जणे मिटी ज्ञान आळो जाग्या। ग्रहण करनी। हाँ, फेर महात्मा के, नित बरसे नित ओलळे, गळे नहीं सूखा होय। बोले, जन्म और मरण तो नित्य जीव का चालू है। जद भी घट में ज्ञान को चांदणो होगो नी, जणा वो जन्म मरण मिटी, नी नहीं मिटे। नित बरसे नित ओलळे, गळे नहीं सूखा होय। केवे कबीर सा, उण देश में हेलिए मरे न कोई बूढ़ा होय। बोले, वो जको अमर चूड़ो पहर लियो नी, पर वो कोई मरे न कोई बूढ़ो, वो तो अजर अमर है। अजर अमर है। अमर पिया जी वो है चूड़लो हेली, कोई पहरियो सवागण ना। मीराबाई चूड़ो पहरियो, आज जय जयकार हुआ। कर्माबाई, फूलीबाई, राणाबाई। तो ए आ बायां का नाम लेवां, अती थोड़ी हुई, और भी घणी ही। चूड़ा ए पहरिया नी जणा आंका नाम ले लीजे। बलिराम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। किस्यो? मीराबाई का? बस थोड़ो कांई हाल, घंटो का टाइम है, 3 बजे बस। प्रेमी देवे सनेसरा, सुनो पिया मेरे मीत, जिनका घर है गैब में, तो वो किम सोवे निसंत। प्रेमी बसे पीवर पिया जी, पिया जी। पिया बसे परदेस, हो। गृहिणी बसे पीवर पिया जी, पिया जी वो। पिया बसे परदेस। रूठा नहीं वो सवाल। सब तो नींद नहीं आवे, सोचा नहीं सवाल। हे, हे, हे। लकड़ी वजन कर कोयला बयावो। कोयला जळ वही खान। लकड़ी जळ कर कोयला बयावो, कोयला भी हुई खान। रूप स्वरूप सोई आपका सायब। जुड़ रही वीरे वो हमें। रूप स्वरूप आपरो प्यारी, जुड़ रही वीरे हमें। शरण आपकी, शरण आपकी। अब मोरी दैया देखो पिया जी। अब मोरी दैया देखो पिया जी। ए, ऊभी मैं तो श्रवण की। राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। रत्नाबाई जी के, पिया जी ऊभी मैं सरवर तीर और नैणां मांई बरसे है नीर। भगवान ने प्रार्थना करें कि मैं आपका दर्शन के वास्ते और ये जन्म मरण रहित होने के वास्ते सरवर की तीर यानी जगत के किनारे, भाई जे तालाब की तीर पर खड़ो रहे नी भई, मैं इस संसार की तीर पर हूं, यानी मने संसार की कोई इच्छा कोनी, ये संसारिक सुख और दुख आंकी कोई इच्छा कोनी। दुनिया कीं कहवे तो मने कोई परवाह कोनी। मैं जगत की परवाह छोड़ मैं थांके मार्ग में खड़ी हूं। बिरहणी बसे पीर में, पिया बसे परदेस, खान पान मेरे तन का बिसरिया, तज दिया सब वस्त्र भेष। और आपका दर्शन वास्ते तो मैं सब खान पान है, रहन सहन है, सब जगह विसार दिया। फिर कहे, सोवता मांई नींद नहीं आवे। अब बिरह की आग, मने कौल याद है कि मैं कांई कौल करिया भगवान हूं कि मने मिनख बणाओ जो मैं थारा ही थारा भजन करूं। बे मने कौल याद आवे जरा मने नींद कोनी आवे। नींद कोनी आवे। सोवता मांई नींद नहीं आवे, सूता नहीं सवाय। बिरह सतावे काला नाग ज्यूं, काढ़ कलेजो खाय। पिया जी ऊभी मैं सरवर तीर, म्हारे नैणां में बरसे है नीर। फिर फरमावे, लकड़ी जल कर कोयला भया, कोयला जल भई खाक। अरे बिरह दीवानी ऐसी जली, कोयला होया न कोई खाक। भाई लकड़ी आपां जलावां जरा बीं का कोयला कोई बानी तो बणे है। पण बिरह की आग यान की है जी, कोई दिखण में ही कोनी आवे। क्यों, बात मांय लागे। हाँ। फिर कहे, रूप सरूप सोई है आपका, झुर रही बिरह हमेश। बोले मने तो आपका दर्शन की जरूरत है, ईंके अलावा कोई चीज की इच्छा कोनी। झुर रही बिरह हमेश, रत्ना दासी अरज करे पिया जी, थोड़ी तो म्हारी दया देख। कत्ता छोटा बणिया, लांठा ही कोनी राखी, आ क्यों, म्हारी थोड़ी दया तो देखो थे। थे ही दया नी देखो जरा ई संसार में दूसरो म्हारो है कुण? महाराज फरमाया दादू जी महाराज भगवान ने के मेरे तो तुम एक हो आत्म के आधार, जे तुम छोड़ो हाथ से तो कौन उतारे पार। बोले, म्हांके तो आप ही हो परमात्मा, ए थे ही हाथ छोड़ दियो जरा तो म्हे डूबां, म्हाने कुण त्यारी? अ तो दासा तन को भाव है, शरणागत को भाव है, जरा बात बणे। तन भी तेरा, मन भी तेरा, तेरा पिंड अरु प्राण। के भगवान ने क्या प्रार्थना करी है, परमात्मा, वो सब कुछ आपको ही है। आपको ही है। तन भी तेरा, मन भी तेरा, तेरा पिंड अरु प्राण, सब कुछ है तेरा और तुम हो मेरा। ये दादू का ज्ञान। बाकी आपको सब, खाली मैं थांको हूं और थे म्हारा हो। ओ भाव है नी, जणा शरणागत हुए, बेड़ो पार हुए। पिया जी ऊभी मैं सरवर तीर, म्हारे नैणां मांय बरसे है नीर। बलराम जी महाराज की।